बोले बनी है के एगो सोहर को गा दी ही ओकर बाद हां कुछ नौजवान के मन लाए जेकरा उपलक्ष्य में आइल बनी जा जाओ ना हां हां बोले बुला लेबे के बा बुला लेबे के बा छोड़ल जाला कैसे तो कह जाला कि धान के खेती पुअरे से चिन्हा जाला बात बुझाओ तब लोग ये बिकी तिवारी के कुछ राजनीति बा अच्छा तो 7-8 बीतले महीना की ये भाव सब कमाए वाला बुद्धि अरे नौवा चढ़िया आइल नु है बड़ी सुंदर भाव देखावे लुपुनम वही भाव में कि 7-8 बीतले आज महीना की एगो और दूगो लगा लो हां तबे अरे नौवा चढ़िया आइल नु है ए ललना धनिया देह तू बदइले की मुँह पियराइल नु है देह तू बदइले की मुँह पियराइल नु है अरे तोरो बियाह भइल बा पगली तनी ओ भाव में आओ आहा आचर मुड़ी ओ पगा भाव में आओ आहा 7-8 बीतले महीना की नौवा चढ़िया बीतले महीना की नौवा चढ़िया ए ललना धनिया के ए ललना धनिया के देह तू बदइले की मुँह पिया पूनम भौजी तहरा लेखा अच्छा भौजी रहे हमारा नियम देवर रहे चाहे तहरा नियम तो का कही अरे भौजी भौजी ला भौजी के बहिन ह नाम का परिमित्र के हमारा ये परिवार के एगो भाई भाई जय जय सोनू जी अच्छा प्रणाम कैलू है हमारा के बहुत तार सुंदर संस्कार तू आगे बहुत निकलबू जे हमरा के प्रणाम करे लो बहुत आगे जाला ऊपर जाला अरे बड़ी ऊपर जाला खूब बन रह तहर नाम का निशा निशा भोजपुरी बुझेलू यू अंडरस्टैंड भोजपुरी ओके ओके सोनू जी तरह के आशीर्वाद देता नहीं हम मान लो कि तू निशा भौजी हो हाँ हम गोलू राजा देवर होखे हाँ हाँ तो देवर के शिकायत अपना पियावा से कैसे करी कैसे अरे आई हो दादा देवरा धरे अगारी आई हो दादा देवरा धरे अगारी में निशा भौजी केगा प्लीज फोकस में फोकस ऑन द कहेला की डालो पीछे से फोकस कर जाला मारी अरे थोड़ा भाव दो यार हां कहेला की डालो भौजी डीजल तहरा गाड़ी में हाय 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 आई हो दादा देवरा
चीज भेरी सुंदर बा। You are one of the best. You are one of the best. मेहररुआ कहतिया तार घर कहाँ है? कलकत्ता ना आहा इहो बंगली नहीं बिया। बच के मत मारे। एह लाइन में रहत बुझा गेल कि कौना के घर कहाँ होई। हां बाकी भोजपुरी बुझा जौना के लइका होला नु पूनम के चाहे के करो तो कहेले बड़े भाई को से पुरस्कार वो कहेले हे पूनम आहा कि दर्द को मरिया सब होइला मनवा में खिस भइले हो अरे तो पुरान भइले अब तनी नौको कलाकार से भेंट करे दो। बलमा के फसौलस बंगलिनिया अब तू पूरा गइलू हट तू। देखो तोहरो सुपुत्र के प्राप्ति होई होई नहीं है ओकरा खातिर शादी करे के पड़ी। अरे जब तू हंसे लुनु तो करे जावे में बसे तोरा तो मरिया अरे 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 एक करे के भोजपुरी में कहल जाय छपरा चिला के भाव में कि राज भोग छूछे खा अरे रिक्शा को के पैदल जा इतना सुंदर राज भोग कौन चोर है बच्ची दर्द को मरिया में विष भइले मनवा में खिस भइले ए ललना ओही घरी ए लालाना बुझता ए ललना ओही घरी ए ललना ओही घरी पिया जी के पवती खूब गारी दी हटिन ओही घरी पिया जी के पवती खूब गारी दी हटिन है बड़े भैया गोर से हजारों रुपए के सोहर पर आशीर्वाद मिलल बा। अच्छा बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा नु बा एकदम बा। औरी का मेहरारू कहतिया का कहतिया देहिया तो भइल बी ई अब हरिया बोहरिया न निकलेली है सावन के यही सावन के है निशा ए ललना
अरे अंगनवा में पिछली तो अब भारी डर लागे गनवा में पिछली तो भारी डर अरे बहुत सुंदर हमरे पैसा हमरे के देले बा भाई सब राजनीति हो। हां हां अरे बा ए ललना हने अब सिखावे के बा। आज श्रोता के गीत थोड़े सुनावे के बा ना, आज बस आनंद देवे के आज मजा देवे के बा। इधर धरो धर देखिए बीच में पलटी ले है। ए ललना धनी ए रवि जी अते हनु पर रवि जी मोहब्बी चल ना मैंने दीपू बाबा के काम करो मैंने का अब वो में का बा तो दर्द कमरिया अरे छपरा जिला हो ए है छपरा जिला हो देखी है अब लीला सावन में तीनों कोजरी भइल बड़ी सो हां आई दर्द कमरिया सब होई मानव की सब होई क्या नाम है बाबू? बच्ची पूजा घर तोहरो कलकत्ते हो। हाँ अरे बुझ गई चलो कोई बात नहीं, बहुत ही सुंदर है। उमरो भोजपुरी पर आओ। उमरो 8-9 बरिस हो गई। तोरो तक मनवा में खीस भइले